भारी भीड़ है दिवाली के कारण। हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं हरव अमिता, अपन यूट्यूब चैनल सीजी रियल ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त कइसे हव आप मन? उम्मीद करत हव कि आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो संगवारी हो। त आज मैं आप मन के लिए धमाकेदार वीडियो लेके आए हव संगवारी हो, आप मन स्क्रीन में देख सकत हव। त आज के पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहू। आज मैं ह आप मन के साथ शेयर करत हव दिवाली शॉपिंग के ब्लॉग। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। बहुत ही जबरदस्त होने वाला है आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह। त पूरा आखिरी तक देखू, आप मन ला भारी मजा आही आज के ये ब्लॉग देखे बर संगवारी हो। देखू त एक बार कमेंट करके जरूर बताहू कि आज के ब्लॉग हमर कइसे लगिस संगवारी हो। त एकदम धमाकेदार आप मन के लिए ब्लॉग लेके आहूँ, त पूरा ब्लॉग ला एंजॉय करो संगवारी हो। अच्छा, एक देना। एक दो, एक इसमें से एक। रंग रंग के दिया है, देख सकत हो संगवारी हो, भारी शॉपिंग चलत है दिवाली के। मस्त बढ़िया बढ़िया आइटम है संगवारी। त मैं ले हूँ दिया बढ़िया बढ़िया। मोर सामान ला अलग रखत हूँ, इतना सारा खरीद डरे हूँ संगवारी। संगवारी हो, फैंसी सामान खरीदत हूँ, संगे संग पूजा के सामान घलो खरीदत हूँ संगवारी हो। भारी भीड़ है एकदम चारों तरफ, देख सकत हो आप मन। निकाले हस का मोर चूड़ी रे गुड़िया? कहाँ चल दिस? भारी रौनक हे दुकान में भी संगवारी, देख सकत हो। सेलो टेप मोड़ में है, नहीं है तो पूछ ले पहले। हाँ। हेलो। देखो, 215 ऐसा कुछ है। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, मोर हो गे फैंसी सामान, मैं ले चुके हूँ संगवारी हो। अभी करवात हूँ पैक एला, ओकर बाद फिर संगवारी हो अभी पूजा के सामान घलो ले हूँ संगे संग। ओकर बाद अउ कुछ लेना है तो पूरा ब्लॉग बने रहो संगवारी हो। देखो मोर झोला हो गे पैक रेडी, अउ हो गे हमर फैंसी सामान रेडी संगवारी हो। त ये सिमगा के मस्त जाने माने दुकान है संगवारी हो, फैंसी स्टोर। अधिकतर मैं यहीं पे खरीदारी करता हूँ। तो आप मन अगर आसपास के हो तो यहाँ से जाके खरीदारी कर सकते हो संगवारी हो। तो चलो पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। इतना सारा सामान खरीद डरे संगवारी, चलो चलथन अब। देखो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ है, पूरा मार्केट है, पूरा सड़क है। देखो कैसे हो गई स्थिति, बाप रे, भारी आदमीच आदमी, जे डहार जा जा जात ओ डहार आदमीच आदमी संगवारी हो। तो आज लक्ष्मी पूजा, एकर वजह से बहुत ज्यादा भीड़ है, आप मन देख सकत हो। अउ मोला गोठियावत घलो नहीं बने, ते काबर गोठियाहूँ संगवारी हो, तो आप मन ला नहीं सुनावे, तेकर सेती मैं ह वीडियो ला रिकॉर्ड करके बाद में वॉइस ओवर करत हूँ संगवारी हो। तो देख सकत हो आप मन ह, काबर गाड़ी मोटर के आवाज़ बहुत ज्यादा रहिथे संगवारी हो, तो आवाज़ ठीक से नहीं आ पाए, एकर वजह से मैं वीडियो भर ला शूट करे हूँ संगवारी हो। अच्छा है, वो हमन जलात हन दिया। आप जम्मो झन ला दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा झुआ झुआ चरिहा चरिहा बधाई हो संगवारी हो। देख बेटा, हाथ को बचा के। ओती देखा, मोर बेटा ह सुरसुरी जलावत हे। ओ मैं ह जलाहूँ एती दिया संगवारी हो। पहला मोर बेटा ह मस्त कलर कर दे दिया, देख सकत हो आप मन ह। कतेक सुघर दिखत हे। अउ एला मैं अउ ले हूँ अलग से, मस्त बढ़िया सुघर दिया संगवारी। गोल गोल घुमाथे बेटा। अभी बजत हे घड़ी में 6 संगवारी हो, जलावत हूँ मैं ह दिया। अनु, कैसे हरा हरा जलत हे बेटा? हैं? बड़े वाला है? आ ना, दिया जलावन लग ना बेटू। आ, आ दिया जलावन लग। 6 बजे अभी घड़ी में जलात हन दिया। चल जला, मैं कैप्चर करत हूँ। चल ना जला, चल तैं पकड़, मैं जलावत हूँ। कैमरा पकड़। मुँह मोरो तरफ ला दिखा न बेटा। कलरफुल रंगोली करे संगवारी हो हमर बेटा, देख सकत हो आप मन हा। हैप्पी दिवाली संगवारी हो, आप जम्मो झन ला हमर मन के तरफ से, हमर पूरा परिवार के तरफ से। चल, पॉज कर दे बेटा। चलो, चलो जाएंगे। चला रखा जा बेटा, एक ठन कमरा मन में। एक कूलर ऊपर रख बेटा, एक ठो कूलर ऊपर रखा। अनु, कूलर ऊपर रख ना बेटा। जय जोहार संगवारी हो, मैं हरव अमिता, अपन YouTube channel CG real vlog में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त आप जम्मो झन ला दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा, चरिहा चरिहा, झउहा झउहा बधाई हो संगवारी हो। अपन के जिंदगी में बढ़िया खुशी बने रहय, अउ दिन दुगनी रात चौगनी तरक्की करव संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है, मस्त होने वाला है। त पूरा ब्लॉग वीडियो मोर साथ बने रहू संगवारी हो। त अभी घड़ी में बजत हे 7 संगवारी हो, वो भी मैं जलात हव दिया। त पूरा आगे ब्लॉग में बने रहू। पूजा हमन कैसे करथन, ओला आप मन के साथ शेयर करबो। बहुत कुछ जो है संगवारी हो, दिवाली तिहार कैसे मनाथन, पूरा शेयर करबो। त पूरा ब्लॉग वीडियो हमर साथ बने रहू संगवारी हो। त चलो दिया जलाथन संगवारी हो। चल पकड़, पकड़ ना। सब डहर जगमग जगमग। हाव। सीढ़ी मन में दिया, पूरा अंगना मन में दिया जलत हे, देख सकत हो आप। चकाचक। हाव। ला था बेटा। आ अंशु, आ। आप सुरसुरी जलाबो, जल्दी आ। चल बेटा। तो चला संगवारी हो, बहुत जल्दी ही अगला ब्लॉग वीडियो में मिलहूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस एक बार कमेंट करके जरूर बताओ, अउ एक बार फिर से आप मन ला हैप्पी दिवाली संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने बने।